नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जे करियै तमाम साढ़ी देसै दी रक्षा करने आह्ले रक्षा विशेषज्ञें दी, गल्ल करचो देसै दे हर सिपाही दी, गल्ल करचो आर्मी, नेवी, एयर फोर्स च भर्ती होने आह्ले तमाम ऐसे सैनिकें दी, जेह्ड़े सिर्फ और सिर्फ देसै दी सुरक्षा खातिर अपनी जान जेह्ड़ी ऐ निशावर करी दिंदे न। ते उस चाल्ली गै राजस्थान दे बाड़मेर इलाके च जिस चाल्ली कन्नै बीरवारें गी घटना घटित होई ही कि मिग 21 जेह्ड़ा हा, ओह् हादसे दा शिकार होआ, जेह्दे च आरएसपुरा निवासी फ्लाइट लेफ्टिनेंट अद्वित्य बाल होर जेह्ड़े हे, ओह् शहीद होई गे हे। ते उं'दे घर दी गल्ल करचो, परिवार दी गल्ल करचो, ते तुस ते अस आपूं अंदाजा लाई सकने कि इस शहीद बच्चे दे परिवार च इस बेल्लै मातम ऐ जेह्ड़ा ओह् पसरे दा ऐ। शहीद अद्वित्य बाल होर आरएसपुरा दे ग्रां मेलू स्थित च रौह्ने आह्ले हे। ते हून उं'दे घरै दी गल्ल करचो ते जिस चाल्ली दे दक्ख सामनै निकली आवा करदे हे ते ओह् इ'यै दर्शा करदे हे कि लोकें दा आना जाना ते लग्गा करदा ऐ, लेकिन उं'दी माता श्री दी जेह्ड़ी हालत ऐ, ओह् इस बेल्लै इजहार करना मेरे आस्तै बी उन्ना गै कठिन ऐ जिन्ना तुं'दे आस्तै सुनना। इस हादसे च हिमाचल प्रदेश दे मंडी निवासी विंग कमांडर एम राणा होर बी जेह्ड़े न, ओह् शहीद होई चुके दे न। ते गल्ल करचो जे करियै रक्षा मंत्री राजनाथ सिंह हुंदी, ते उ'नें दौनें दी शहादत पर दुख ते व्यक्त कीता ऐ, परिवार कन्नै संवेदना जेह्ड़ी ऐ, अपनी सांत्वना जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर जाहिर कीती ऐ। ते कुतै ना कुतै एह् समझने दी लोड़ ऐ कि परिवार आह्ले, तमाम देशवासी गला करदे न, आखिर कुसलै तक मिग 21 जेह्ड़े न, ओह्दे च साढ़े देसै दे तमाम होनहार जेह्ड़े साढ़े सिपाही न, साढ़े जेह्ड़े जिन्ने बी साढ़े ऑफिशियल्स न, जिन्ने साढ़े ऑफिसर्स न, एह् शहीद होंदे रौह्ग। क्योंकि गल्ल करचो तकनीकी तौर पर, ते जित्थै एडवांसमेंट दी गल्ल आंदी ऐ, तकनीकी तौर पर जित्थै अस बड्डे कोला बड्डा ख्वाब दिक्खा करने, उसी पूरा करने आस्तै, ते आखिरकार फिर इं'दे च किस चाल्ली कन्नै बदलाव लेआने दी जरूरत ऐ, एह्दे पर ध्यान देना बड़ा ज्यादा जरूरी होई जंदा ऐ। अ'ऊं बी कोशट कीती कि इस लाइव सैशन दे माध्यम कन्नै तुं'दे शा बी जानने दा प्रयास करां, क्योंकि हर इक पिंड च, हर इक ग्रां च, हर इक शैह्र च, आस्सै पास्सै तुसें बी कुसै ना कुसै टैम पर अपने आस्सै पास्सै दिक्खेआ होना कि किसे परिवार दा नौजवान पुत्तर ऐ जेह्ड़ा, ओह् जरूर शहीद होआ होना। उस बेल्लै तुं'दी केह् प्रतिक्रिया होई? परिवार आह्लें दा इस बेल्लै जेह्ड़ा इक मनोबल टुट्टी जंदा ऐ, जां फ्ही गल्ल करचो इस वक्त परिवार दी जेह्ड़ी इक स्थिति होंदी ऐ, ओह्दे च उ'नेंगी ढांढस बंधाना उन्ना गै औखा होई जंदा जिन्ना बाकी गल्लें पर अस ध्यान देने दी गल्ल करने होन्ने। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। तुस इस बारै केह् सोचदे ओ, कमेंट सैक्शन च जरूर लिखियै दस्सो। ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।